हे भगवान सीताराम सीताराम। ए ए अरे साला ये अपन तोर बिया हो गई तो माने सारा दुनिया के बिया हो गई का माने अपन जिया तारा। आज बताओ आई बहिन के देखे वाला आवतारे सा आई साला का जने का बैठ के खोभत रे साला तो तोर बिया हो गई तो सारा दुनिया के बिया हो गई। चलो ने कहत नहीं तोरा पता बनू रे क्या पता बनू कि आज देखे वाला आवतारे सा तेते तेते हाँ साले तारा 58,000 रुपया पहले तो पेंशन के कुल पैसा एकरा आवाज ठीक करे में लाग गया। बात पे ठाए तो देत नहीं था आवाज में लदावता न ऐसे ना चल चादर बिछाओ आओ तालो कि ना देखे ओकरा के हैं तो कहां तना तिलाता चिल्लाए हम ना चिल्लाए तो तू चिचिए बस साले तारा तो करे के रही तो तू ओमे खाली खोबत रहता है ना भूतम पे याद बता तो हम ले आ दे ले बिछाओ बिछाओ। अरे जीवन में कुछ ना कइले एगो जन काम होता बढ़िया ओहू में दिक्कते भाई की करे रे ए की करे पोखा तानी काने पोछी दी चल अरे है पर बिछा भगवान हाथ काहे के देले भाई आए जौन चीज जौन खातिर देले बारे तौने होई खाली माने ना तू हमते माने ला हमके भाई बा सुन अरे सुन ना तोरा के कहानी की हई बोझा कुल उठा के हटा दे एक बार द्वार पर से तक काहे ना हटौले टाइम नहीं ना घूमे तंद नहीं घूमे चले नहीं साले पढ़े के बेर सियाही पे आज घूमे के आई बाबारी आए जो ने देख चाय पानी नाश्ता देख सब तैयार रहे के चाहिए अच्छा कह दे कि लड़कियों तैयार रहे के चाहिए पैसा पानी पैसा और तैयारी करे पैसा जो जाता जो नहीं अरे अब हमरा बुझाता कि एक सेकेंड हम पूछिए ले तनी कितना दूर बा लोग निकला ना सारे तहरो आजे हाँ रामकिशन भाई चलल बा लोग कि ना अच्छा अच्छा हाँ हाँ हम अभी इंतजारे करतनी ठीक बा हाँ हाँ कोई आदमी बा अच्छा दू गो चल लोग एक जना रास्ता में अच्छा ठीक बा तनी पूछ के हमरा के बताई ना कि मैंने कब ले पहुंची लो तो हम दुआरे पर रहे। हाँ हाँ ठीक कनी की बुची जी के तैयार कर दिन बाबूजी तैयार हो गई हाँ ठीक सुना ना हाँ, तनी बढ़िया से बर बर्तन देख लिह चाय पानी नाश्ता के इंतजाम होके के चाहिए। अच्छा ठीक बा तनी बात खाती हो लोग के कुछ अगर दिक्कत हो जाई नू तो जीवन के सवाल बा। अच्छा ठीक बा बाबूजी वो कहन बाबूजी के जाम तो भुलाई उन सब कुछ बजा ले चायपत्ती ये नहीं खे चायपत्ती नहीं खे अरे सर ए केने गई जल्दी मंगवा दादी ना जानी मिठाई बाबू हमार राजा सुना तनी चायपत्ती जाके बाजार से जल्दी ले आओ जो ना जो अरे 2 रुपया का जाना 2 रुपया के ले आओ ना तले ले काम दोबारा मांग दी है तो का होई बाबूजी 5 रुपया के ले पैसा नहीं हमले और पैसा उधार लेते नहीं तार कई व्यवहार बा साले व्यवहार बा तो तारे व्यवहार से हम चलता निकाल गाय कहा था तेरे बाजी का 15,000 पहले ही बात तो कहाँ थे दी फुल पैसा तो तोरा है वॉइस में लगा देने रे साला है जी बाबूजी अही तो मन क्या का मत कह दी 15,000 उघा तो कहिन से कि ओने आ सुना ही तो लोग जब आई नु एक शब्द तारा नहीं निकाले कह दिया एक शब्द अगर कढ़ा देला तो हमरा से बड़का दुश्मन केहू ना होई तहार भले हमरा बेटी के तो बियाह नहीं होई है लेकिन सारे काहे कि ओजिए जब ओकरी सामने टटा टटा करबे नु तो साला सोची है सर कि हो ना हो भैया ऐसा बात तो बहनियों पर असर हो जरूर बुझले तो तोरे चलते हमरो लफड़ा हो जाई बुझले कि ना सुना तनी जल्दी हाँ हम मिठाइया खुले ले में खाते काल में आ ही दातन बाजी तार पत्ती ना तनी तार पत्ती अब नेते आवत नहीं नेते बथे जनु तो साला कुकुर कहीं का हाय साला लागत है कहते कौगो बा कौगो मंगल 1 2 3 4 5 6 आ 2 गो खइले बा 10 गो मंगावले ना दिया देखा 2 गो खइले भाई तो खाली हो गल बाटे जल्दी जैसे हटावा ना तो साला वो आई तो खा जाई काल को गाड़ी निकल बा ओइसन हम मरद बिगड़ गइल अरे हम का के तोहरो किस्मते में जौन रहे तौन भइल बा हमरो किस्मते में जौन बा भइल बा हे भगवान अब इंतजार बाटे आ जाओ लो चायपत्तियां ले आओ जल्दी।
आओ लो आराम से उतर मुँह झाड़ लो मत चलो चलो आओ गते गते हाँ चलो ई कौन लगल मुंह रेखा बाने भैंस से रह जाए के बा अरे मर्दा आए वाला ना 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 खला बा तू देखा लोग तो लोग चलते हमार बियाह कट गेल बेटा अब हम कटे ना देम अपन बियाह ए भाई तो 60 बिया मन ये कटनी है के हां 17 को तो 2020 में भाग गेल हां सब नहीं तो बात बतियाओ त लो का चाहता रहो कि यो खत्म हो जाए का तो भैया भैया घर आ गई आराम से बगल में से हाथ निकाल हां चलो एकदम सीधा साधा लइको नहीं ज्यादा कुछ फालतू मत बोली हो प्रविश नगर कीजे सब काजा हृदय राखी कौशलपुर राजा। हे भगवान हे प्रभु आज हमरा के हमरा बेटी से निपटारा करवा तो बस। जी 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 प्रणाम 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 बैठक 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 बैठे बैठी सब बैठी सब। अरे बबुआ जी बाप रे बाप आवे में कोई दिक्कत ना नु भइल ना ना एकदम ठीक से आगे दिक्कत में कोनो कमी ना हुई रुआ बुझली कि ना। हां हाँ तो ई कह रउआ ठीक बानी हम तो ठीके बानी बाबू ठंडावा में तनी हमरा तनी दिक्कत बा हैं ना चली ठंडा में तो दिक्कत हो खबे अरे करेला बुढ़ापा में तो सब की यहाँ लगभग वैसा ही बाटे। हां हां ठीक कहता खाइल पियल पहले के दे ऊ तो बहियो लौकता लोगता नु एकदम ए महाराज है 44 सीना है 44 बताई मिलिट्री में हम जब रहनी बुझली कि ना मिलिट्री में जब रहनी तो वो घरी बाप रे अकेले जोन बैठे कई गो बने ओने कुत्ता ढेर होता रहे से कुकुर फेंक दो अनु का फेंके बाबू ना कुछ ना बाबूजी हम हम यहाँ कहता ए अच्छा अच्छा ना हम कहत तनी मिलिट्री में जब रहनी नु हां तो ले जाओ भीतर ले जाओ जा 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 बाबूजी यहाँ के हैं यहाँ के हमार लड़का बड़ा का कि छोटा का ना चिन्ह तनी भैया हम उ बड़का है चिन्ह तनी हम चिन्ह तनी आई चिंता झगड़ू झगड़ू सार हो झगड़ू तो हमारो लागी नु ए तो बुझली ये दू आदमी हमरा की यहाँ माने बुझी की जैसे एगो बड़की भइले अनु आ इहो लइके माफिक होने बांधल बाड़े बुझी जी जी बांधल बड़े माने को जाना का डिस्टर्ब होन का डिस्टर्ब ना हमें माने बुझी की उ माने लइके माफिक बुझी उनका के हमरा बहुत प्यार स्नेह से उनका के रखले बनी। अच्छा अच्छा रात खा खोल दिले चोर चुहार ना आई अच्छा के ह और बाड़े होने बांधल बाड़े की हम महाराजा की देखी ना वो नहीं बाड़े औ कुकुरा आ कुकुरा मत कहीं हमरा खराब लागेला कुकुरा ना वो घर के एगो बन बुझी कि हमर संताने दाखिल बा ये महाराज कुकुर का नाम बेटा रख देले सो बेटा नान हो जाई ना होई एगो भावना के अरे बात जाए बाटे सुनो तरह बुझे कि ना बुढ़ावा को होता है संताने दाखिल बाटे कोई बुझे कि ना? तोरा कहने जाके रहे के बा चुप लड़कियों कहीं गरीब प्रजाति के ना मिलियो कोई बाबू ए झगड़ू है ना ये है देखा ये पाहुन लोग आए हाँ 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 ठीक सुन ना कानवा में सुन जाके जल्दी वो लोग के भेजा अनु जा देखा देखी वो को हाँ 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 तो सुनी ना बाबूजी भाई आगवे प्लास्टर भइल बा कि घरवा के अंदरो कुलबा माने बुझी कि हम अपन सारा पेंशन जोन बैठे कौन पेंसिल मतलब अरे महीनवा दिन रिटायरमेंट के बाद ना मिलेला अच्छा हाँ अच्छा, हाँ अच्छा, हाँ, अच्छा। हाँ। उ सब पेंशन अच्छा पेंसिल होला हाँ हाँ उ सारा पेंशन जोन बा अपन ताकत जीवन लगा देनी हो पिछाड़का जोन घर बा नु उ तो हमार बाबूजी बना के गए अच्छा हाउ जौन हौ जन ढाई स्टार्ट छह जो लौकत नहीं खूबे पीछे वाला घरवा हाँ लौकता ना उ छतवा आ बाबू बाबू आ जाओ हाँ हाँ आओ बैठा बैठा हाँ खुश बज बैठे जा एकदम राजा हो जा ए गोल लगा तनी छोट हा बैठी बैठी हाँ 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 रखे दी हाँ हाँ रखा भैया जी ले मैं हाँ। पानी पी रख हाँ रख रसगुल्ला तुम्हारा ठीक ठाक बरे हाँ ना चुप रहबा बबुआ जी लेवे के हाँ हाँ खा लो ला हाँ हाँ खाए के ला ए दहिया पर चढ़ जाइबा धीरे धीरे होने ना रखेला पनिया तो पहले खाई लो कि पहले पानी पी लो ये मारा बिस्कुट एकदम करारा बा बानू हाँ। बहुत सुंदर देखा हमरा ई उम्मीद रहला भगवान हमार कोनो काम बहुत सही करेले हनु
है ना बस हम चोर लेखा का बैठल बस है असुर ए एको शब्द बोलला सारे तो मुंह आते ये कहे ना जी जी हाँ हमार बेटी देख लो लेके आइल बड़ा संगतिया के रउआ लोग के जतरा कुछ पूछता छे के होखे अपन पूछ उछली है नु का नाम हटे काजल काजल हाँ करे ले डेनिडी का हो गेल तोरा कुछ ना ये आराम से काहे बैठ। हुआ के बादल लेके करतनी जी हमर नामे है बादल बादल करबो का हवा बिचला हा बाबूजी और ये बता ए बाबूजी हां राउर किशमिश तो एकदम रसदार बाबू हाँ हाँ। बाबू बहुत ए। महंगा मिलल बाटे 700 रुपए किलो हुए 50 ग्राम भाई, कीन खोल के के ले ना बैठ बनीचरे हो का सा कनी अच्छा नहीं है एक एते बबुआ लगम न पढ़ल लिखल हऊ काथा ना पढ़ल लिखल हऊ हमारी भाई है तना पढ़ ले बताऊं दे हां बोलू कुछ अंग्रेजी में कुछ कह दे ए बोल दे लड़की पसंद भी तोरा अरे शर्माए के नहीं कर पहले तो ना ना बियाह करके लड़का हो जाला संस्कारी तो- हटे जन्नी बहुत एकदम मैंने अब कोनो कमी ना हो कि रवा बाबूजी। सबके हमके लइका निक नहीं के कल दांत चियार त पागल है बे हां अरे लड़का रंग तो पे मत हसीना, चलो बियाह शादी होके जाता तो लड़का हसीना लड़का दिल के राजा हटे जन्नी अच्छा, तारीफ करत रहनी अच्छा ई जैसे वो लोग पूछताछ लेनी पूछ लो पसंद भी है लड़की पहले तू बता ना आइल बड़ा ससुराल में खाली खाए के पूछो बोलो पूछो लड़का तो बोलते बाजी लड़का तो बोलते बटे बोलाकू है लेकिन ना बोलम अच्छा ये बता भौजी आगे बोला को कहता बोला तो पढ़े कैसे जात रहलू साइकिल से पैदल ओ तो सारा दातावा से बियाह करे बाजी लड़का तो साइकिल जाता तो पीछे बैठते होई गुट के खाला हाँ हमर कापी किताब बैठत काफी किताब बैठत रहे ए बाबू बबुआ जी हां जी अच्छा ई कहत रहनी है कि दातवा साफ ना कराइले का आय टी मारा तू तनी एती हो गेल बटे खैलन पियल हनु नकली नानू हा बे महाराज मिठाई उठाई के कुल लागल ई बटे कर तनी ई कर ना ई कर अरे काहे के चुप दातवा तक देखा ना दी हाँ, देखा जान दिन बाबूजी क्या आई देखी कितना बढ़िया दांत बा देखनी ना टूटी ना मार पीटना हां मारपीट मत करी जे जाती दातवा तनी देखाए तो तनी हमनी के शंका समाधान हो जाई जान दिन बाबूजी क्या हनु का चुप पहिला में कोनो भैया फायदा बा ना ना तो अब मैंने सच्चाई ये सब बात सुनना बता- चाहता नहीं तो हाँ, बताओ सच्चाई बात बताइए जी तो। जी जी क्या हनु हां हां कि हमारा तबियत खराब हो गई रहे अच्छा अच्छा बहुत के बाद तब कैसे रोज सब के बताए ना ना बाबू। ना तो रोवे के बे चुप चुप ना ढका चित सब दूर ढका क्या कोई बाबूजी हां हां जब दिल के बाद जुबा पे आ जाला नु हां हां तो बर्दाश्त से ना होकेला अंदर से मैं आँख के लेटा भरी आ जाला जायद हम बानी नु मत इमोशनल कर देनी मारा आंख के नीचे को तनी बहरिया चला जाए दवारे इमोशनल जब आदमी होला नु ता शब्द पर ध्यान ना जरा कुछ चुप। कुछ कर दे अब आइल बड़ा बियाह करे खातिर की जे रोवे रोता हमें ये बैठे वाला बानी हम बड़का डॉक्टर के लगे इसका के ठेका दे कलकत्ता रांची दिल्ली बॉम्बे बाबू कैंसर ना नु भइला बाबू ना ऐसा कबो शिकायत नहीं किया अच्छा अच्छा बस अतने रहे कि डॉक्टर कहले रहे हां हां कि तबियतवा खराब के बेरी हां हां कि तनी तनी गुटका खइयो तार मुंहवा फ्रेश हो जाए अरे बहुत बदमाश है डॉक्टर साला ना तो उ कभी कभार कभी कभार उहे बात रहला तनी सा अब आदत धरा गइल अच्छा तो इरेगुलर हो गई तो गांजो मार लेना कबो कबो और कमजोरिया में गोरी खाए कहले रहन अरे साला ऊपर माछी मारता रे जो देखा तारे कौन बात होता रे उनका पाहुन पसंद बड़ा नु आए उनका पाहुन पसंद बड़ा नु उहे पूछ लेते हाँ पूछ ली बाबू ले ले बगल वाले को तरीका दो गांजू मारे पान खाए पियत्तर लागत मुंह में थे ई करियावा थी तो नहीं थी इतना पानी में तो हम पानी तो नहीं में- थे पता चुप ढेर ना रो जाला ना ना चुप रही बाबू बाबूजी हैं तो बाबूजी बस अपने अर्जी रहला नु कि रास्ता में गाड़ी छकड़ा में चल के आइल बनी सन हां और तनी कमजोरी लेखा फील होत आप रहला बीमारी के दे हां अब बगले में पान रहला तो डॉक्टर कहला ही रहला खाए के बाबूजी रोड़ा पगला गइल बनी इन लइका नासा कर बाबूजी हमके लइका पसंद नहीं है अरे तेरी जा काहे ई पान खाता गुटखा खाता कैसा लइका खोजे कोई ना बाबूजी से हां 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 अरे चुप हम एकरा से बियाह ना करो अरे ना ना कंट्रोल कंट्रोल बैठा ना गई, बात महाराज। होता नु अभी डॉक्टर नु कहले बा खाए के डॉक्टर डॉक्टर कहले- कौन ऐसा डॉक्टर है कि नासा करे के कही
अरे वो नासा चीज में बता डॉक्टर दिया। कहले बा अरे कि बंगाली डॉक्टर हां 4 टाइम गुटखा खाइए 2 टाइम गांजा पियो हमरा के कुछ नहीं के सुने के हम ही लेके से सारी दुनिया में डॉक्टर तो मां तकले देखल ना रही बाबूजी, डॉक्टर कोई गुड़ अरे सब नानू कहेला नासा लड़की के कबे सब मारवा दवा के काम के करेला बात बुझत नहीं भैया इहे को करे हम जे ना कर नहीं के हम ततन थाने 75 भाई 75 अरे भैया का है ऐसे देखी कोई- बाबूजी लाठी देखी लेके आवत बाबूजी लाठी देखी- लेके। अरे एकर कोनो जरूरत लाठी ले नहीं मो। हमनी ऐसा ही चल देखिए जाए बाबूजी बाबूजी ऐसा ही हमनी के चल बाबूजी जाए ए बाबूजी बात सुनिए हमार ओ, ए, बाबी। बाबूजी बाबूजी। नासा को दवाइयों का काम करेला करेला, बुझत नु करेला। रवो गोड़ और दुखात होई तो कब मार ले तो कब ना हम ना मारी ले ना, हमरा ना, के पिटवाइबा काम हमार करते ससुर के काला ना आइन दे तोर मुंह तोड़ दे अभी सॉरी अरे नहीं के पिया के कर ठीक बा अरे कौन ए बाबूजी सुन से ए बाबू ए जा ना का पिटैला पर पड़ल बा छुड़ा ले नहीं जा ना मत अच्छा अच्छा का रास्ता फेरुआम फेरुआम ए मारा फेरुआम ओ छोड़ ना छोड़ ना फेरुआम जा ना बाबू जा ना चल ओम रे, का मार के दाचिया मुआ में दिया, बाबा जाओ बाप रे बाप छोड़ हटाओ ना अच्छा बाबूजी गोल ए लगता जा ना खुद अरे, ए अरे, बस जा बाप रे बाप यही तो कहता नहीं थाने 75 बनी तो नहीं थे दमाद कइले वाला तारा बस हमार बेटी हम चाहता नहीं बाबूजी कौन गुनाह कइले रहे के एगो तो करियर खोजल ऊपर से पिया कर बाबूनी जेकरा करम में जौन हो अच्छा बताओ तेरा करम में सटत रही तू तो रह ना जाई तेरा करम में ना रहत ये चल नहीं अगर ढीला रहती ना तो रउरा कह देती पिया कर लाइक ऐसा अरे सब किस्मत के चीज है हम केहू तो आके- तबियत सोचने वाला डोली मार दी हैं? डोली मार देलती अरे साला ई तो बहुत दिक्कत करता है बस बस रउरा ता शादी करके चल जाई मत में हमनी के रो रहा नहीं आई ठीक पिया बात कर शादी कर आ देती तो नानू भइल बढ़िया बाटे कुल न सेड़ी लइका लइकी जोन बैठ सनु हमने की जाना आ चल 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 बियाह ना होई वही तो हम बताए तनी अरे ना होई रे चल तक गइल अब का बियाह होई साला तू कहत चुप हमार दुकान खाली थला बल के तरह निमन लइता हाई हम अच्छा ई बता मिठाई कगो में से खइले रही से साला ते हम और दात लेते धर में आए धर में दे ना हाउ दे एगो कोनो नी ई ना है हट दोसर दे कुछ हाई हाँ दे एगो मारी सार बियाह तो नहीं है भइले बाकी भगवान बड़े हम उधाने आइन में पैसा भी न दियाई हाँ का हो गया?